अरे बाप रे बाप इतना बेरा हो गल। रात के मुर्गा रखल बाटे दादा, हमारे हिस्सा ना मिली मैं खा जियो सन दादा जाता नहीं खाए। अरे दादा ये कहला जोन काम आकाश रहेला ना तो अंगियो नतिया के बेटा लाग जाला एकदम से। आई हो माई इतना मुर्गा ना हुए आई गो नाई के पीस छोड़ले बाड़ी सन दादा। हंसे का सवार थे अपने होखेला ई कौन बात भाई? आ हम सुध गुरी तमर हिस्सा ना रखेला। आ ये कहला गोतिया दे आ गोतिया भैया अब दिन तो बताओ तुम हो जानी के निकला तो भौजी। अरे जल्दी जल्दी खा ले जा न चल तो न देखी ना तो पीसंग मचा दी। अरे मचावे दो पानी के बारे में पाते ठिकान नहीं सूतल वाली हो। हां सुतल वाली है। अब ले जाकर तो बची का सुबह उठ के मार दे मैं तो खा ले बारे सुबेरे के ना और ना चुरा के रख ली कटोरा में खले देखिए बहन देख लो तू ही हम देखो लेकिन आई है किचन में तो। अरे हम कहत तनी वो अपन खले नहीं थी तोरा लगा था कि मुर्गा बनल बना ए आप पीस रखल बा कि ना करा के ना जूस बा। ओ यो दादा तब देवरा कल्याण बटे का हम तो जतन खाओ के और हर के सूत जिम पेट भर खा ली खा के जोन होई तो हम देखल जाई। हम चल जाए रिंकिया के घरे। हाय रे माई हम जानत रही कि हमार बेटा आज कटी गई। हम जानत रही ये कहाला। अरे हम जवानी की गोतनी हमारा ऐसा आदे ना बढ़िया आदे ना नीमत मिली थी तो हम अलग हो जाएगी। बताई तो बोल हानी छोटी गोतनी के पेट मारे के चाहिए हाय सब आय रे दादा हाय रे माई। अरे तो हमें खाना नहीं था किचन में खाना ना बात छुछे भात हम गई हम पसीना पसीना बहा के मुर्गा बनाई थी। छुछे भात बा 4 को पीस वाटर में वो हम बोला झूठ तो बाबा जी पूछी अब तो नहीं से रास्ता बाटे हमें बतावा रे दादा हमार मरद लावता हमार मरद सब करत लेकिन हमार कौनो भाई नहीं के दीदी देखी गलत काटो तबे हम घर में मेरा कीर्तन बजा के रहम दादा। रवा बननी तो खैनी ना भुजले भुजल खैनी है तो काहे इतना छौछिया तानी जी तो का भूले के ना खैलता सब के तो खाइबे खाने में रही इतना सूत गल साज है बहाना कर देंगे हमरे कति मुर्गा मार के रखल दादा हम का करी। रवा ना खाएम तो दुनिया में कोई खइबे ना करे। अरे नाटक ना कोई जाला अभी नाटक कर देखी हमरा नंबर हाथ छीन के हमरा के नाटक मत कर जा हम घर में कीर्तन लगा दे चलो लोग ना। अरे किया लेग पीसा खैलू तो ना कहलू हां तो उधर वो खैनी हम का हम ना खैनी मतलब कि रोज ना खैन तो ठीक बाटे हमरे के रख भूजते भूजते कलेजी खात रह मार कटोरी के कटोरी देखा हमर बीच मत रहो चलो ना दादा आंसू सपना देखत रहे कि हमर सब लुटाता लेकिन हकीकत में माय हमारा हार सुबह के छीन के खा गई सब ई गोतनी है कि दूर छै त एबरा घर में ना फिर दम मचा देनी तो हमरो ना आज तक मखोटा के मनीष बता के मुआ के मारवाई सब जानी के देख लियो जा अरे आयो दादा इतला तो केवड़ियो तूर दी साड़ी नोड़ी साड़ी नहीं है ना नैहर के साड़ी लेके धागा तो कि वही सही चिल्ला तली एगो मुर्गा खाती रोज खइबे करेली कोया गली भैया से ए बार झगड़ा होई घर में पक्का झगड़ा होई काहे लटा कि तू पीस रख दे जा तो तोर ना बुझैले रे बे हम तो ये लेबे करनी है रातियो खाने जात ना बच्चा के खाइ जा पेट नहीं के भरत त हम ही हला कल बनी लागे पेट झरे सोच ले आप ओकर ले काहे ना लड़ल हमर से लड़त मुंह बना के ओकर ले काहे ना बजल तो चुप रहली ह हां हमरा से ठोठल गरेला ठीक कहला ना कि बढ़िया रहले सब डेराला ओकरा ना बोली निकलेला खाली शांति ले बस होता नहीं हम जाते हैं अपन घर में लेके भागे लुका के ओनिए खाई जा घर में घुस जाई हो तो निके खासन हम जाते नहीं हट जाई रे डर नहीं के चपले कोई के तू खा हो हैं और कुछ चाहिए कुछ हरिए नहीं मुर्गा नहीं के आपको खाई जाए थैले वाली दूध चुरा के बक दोपहर के खाए खातिर तो देना देवेला तू घर में झगड़ा लगावत लू कहां न देव जाई रतिया खतरा लेके खल ना जल्दी उनके देवे जाते हम चलो ये खा के जाते चावल ले पानी ले पिया तो पानी ले लिखो दामन या ना दे हटा कुल खाए खातिर खरीद कर सब काम करे खातिर कहू नहीं कि मसाला पीसे हाथ टूट गई रहे खाए खातिर अपनी मुंह बना के
तीनों के तीनों बड़कियों दीदिया और बुचियो छोटा की बताई तो हमार मन ना हटे। हम देखिए रोजाना नु के हम कितना मुर्गा खानी रोज पता बाकी ना अब बड़ा श्रद्धा से बनैले रही पसीना चुअत रहे हमार गर्मी लागत रहे बुझात रहे कि चक्कर आ जाए कौन की गर्मी में मर मर के हम मुर्गा बनैनी और खाए के मेरी भुआ हो गई नी ई गा के ना इंसाफी हटे जी। रवाई दू अच्छी चूल्हा ना चल हछिया चूल्हा जली आ दू जगह जली। हाँ बता दे तनी हम ना तोसली फोड़ के रहता हमरो नाम ना अब छोड़ दी रहसन देखो तनी नु कि सब खातर सन राव राज हटे कि रोज 8 दिन पर मीट मछली बनवावत रही ना कि घर के हमरा खइयो सन ठीक बा रखी। अरे बाप एकदम हमारा के हाय हो माई ओइनी हाथ गोड़ मुंह धरे तई पुआरी के देखला भर पेटा खइले ला आग मुझ के रख देली सन अभी हम ये साफ करी। अरे जा हो माई चिकन बाबू साफ सुथरा करो कोना ना है तू अन्य लेखा पुआ थोड़े ना आनियो करी। अरे सुनाओ तनी के करा के हम कुछ बड़ी सुनाओ तनी का देख हम तोर नाम नहीं की धरत ते ढेर बोलत रे नाम मत धर कह दे तनी और वो करा अपन न लिया फेंका तानी करा में पोछी में पकड़ करे जा फेंकी तारा करे जा फेंकी हो रौरा अपने भाई लोग के करे जा फेंकी हमारा का करे जा आ जा रे मेरा ओहन की ना ना तू को चूल्हा जरी नु तो फिर हमरो नाम ना ए कौन सी घर में कर हट भइल हो। अरे का जानी जी आइलो लक्ष्मी भाग पुअर लोग का जानी खाइला पियला से मतलब बाटे। ए भौजी हाय भौजी झाड़ू लगा देली ह हाय भौजी जाके छत्ते छत्ते तू बर्तन धो दे तो खिया गइलू। अरे ना हो घरवा के नौकरानी होइले हनी खाए के मेरी बाया न कटत नु नजीब बोलानी हड़ी मेहंदी छूट जाए मावा रात में काहे ना बाबू से कहलू कि तू लौड़ी भेज द करे खाती हमार हाथवा गोड़ा में जानवर लगल बा का जेकरा लागल बाटे उ लौड़ी राखो हमार हाथ गोड़ जिंदा करे बनाते तो देखो छाती फटत रे काहे ना फाटे जी और दूसरे के झूठा मांझी के परो तटे कोल पे रख देता नहीं जाई बुझा लगे क्या क्या हां है के हमार लोने के काम आ के दूर नहीं खेला बाप रे अब जितना करी ना उतना कौवली टटरात रहे दिन भर अब जो तक चाय चाय बा त का करी देखा के घर यहाँ के चले तू तो बोलबे मत करो तू ही तो मन बिगाड़ले बाड़ू तारा लेखा ना दूसो मन बराबर देखा भौजी हमके कुछ बात कर भैया से कही दे एक से एक ननद वैसे की भौजाई के बियाह के चलनी से ना घर में आइलो लक्ष्मी भाग रही हो का होता अरे करनी से ए त का झूठवा रखला से लक्ष्मी आ जी ना काला पे झूठवा अरे हिए जान तो कैसे लिया हिए नाटिन खंगाल के ना तो चिल्लाई ना कनी से खाई तो सुआर कर ले बिया दादा जाके दीदी हमरे कहानी तो कहानी काटिन कहा मत चुप रह जाके देख ले बिया खाई हमनी के ना हुक्के गिर गइल बिया एकरा हुक हो गइल बाटे काहे ना हो ही भगवान हे भगवान जे हमर पेट काट के खाई ओकर पेट कट जाई हम यो ओकरा में पिलुआ पड़ो ओकर पेट खराब हो जाए पेट झरे लगो लीवर खराब हो जाओ हे का लोगो ताटे कि के रोगियाल रह ताटे के रोगियाल रह ता लोगो ताटे भगवान और रोगियाल होई हो के तना तू खाई हो ए सूरज बाबा जे हमार पेट दिन रात खाली खाइते रहेली एकरा से लालटिन से बोलल बेकार बताऊ अरे हो जी हम तो लंगटी पाल बोली बानी अब देखो तनी के घरवा में शरीफ बाटे तोरा से सब बढ़िया बचलिस ना तू अपन देख पहले होय से हो भाई सब बर्तन धोआ गइल हो बर्तन छूट गइल जो तू खइल हो अरे साफ लोग के डिजाइन ह तहरा सब वाला बढ़िया चिकन चना के हम ओकर सावत है हाथ टूट जियो का अपन बर्तन खाली धो देलिए तू और बर्तन खाली छोड़ देली अच्छा ना हम जंगल पड़ गए यही तरह अगले जगह अपन धो ना ले ओकर हाथ में पीलुआ पड़ जा भगवान को उसकी चूजा पड़िया जा ये दादा घर में कर हट मचा के रख ले बना जा जेकर करले बानी करी खा के धोइले बानी धोइल जना करियन जना का ई लोग के तो चादर वाला लइका फेंका बास हमारो कोई बा